नमस्ते, प्रणाम और दिल से थैंक यू रउआ सबके कि रउआ लोग इतना प्यार और आशीर्वाद फरिश्ते के देहनी कि जितना भी हॉल मालिक से हमरा बात भइल, डिस्ट्रीब्यूटर से बात भइल, जे भी बा वो सिनेमा से जुड़ल जितना भी लोग बा, जितना लोग से हमरा बात भइल, सबके जुबान पे यह बात रहला कि केजीएफ के जवन इनिशियल रहे बाबू, वो इनिशियल लोग के प्यार जवन केजीएफ के मिलल बिहार में, वह प्यार आज फरिश्ते के मिलता। तो दिल से प्रणाम। आनंद मंदिर से लेके छपरा से लेके हाजीपुर से लेके सीतामढ़ी से लेके मोतिहारी तक, इनके से आपके पटना के बीना सिनेमा, हर जगह से एगो इतना पॉजिटिव और यह प्यार हम चाहता नहीं कि वो लोग हर दिन दी, हर रोज अगर यह प्यार मिल गई ना, ज़्यादा से ज़्यादा 4 सप्ताह ये प्यार और आशीर्वाद रहुआ सबके जे भी देख ले बा, लागत है कि ना ये बेहतर सिनेमा बा, परिवार के साथ देखे लायक बा। तो प्लीज़ रहुआ सभी देखिए करा के। रहुआ लोग अगर एक बार देख लेनी ना, तो सच कहता नहीं कि भोजपुरी के कायनात रहुआ सब बदल सकीले। आज आनंद मंदिर गेट तक ले टूट गई है। एगो वीडियो आई रहा हमारा लगे, देख के अच्छा लागल है, ठीक बा, नुकसान भइल, लेकिन पहली बार आज एगो साउथ फिल्म के केजीएफ के तरह ओपनिंग, माने बहुत दिन बाद हमके लागत है 4 से 5 साल बाद ऐसा दृश्य भोजपुरी सिनेमा के देखे के मिलल बा, भोजपुरी एक्टर के देखे के मिलल बा, भोजपुरी डायरेक्टर के देखे के मिलल बा। आई सब रउआ सबके प्यार और आज लोग साबित कर देनी कि अगर बेहतर सिनेमा केहू करी तो अभी अपन भोजपुरी के जनता अभी लुप्त नहीं भइल। भोजपुरी के जनता आज भी जागल बा। अगर बेहतर सिनेमा हुई तो ओकरा खातिर वो सब अपन दिलो जान लगा देव कि हाँ, हमनी के एगो बड़ा स्तंभ खड़ा करे के बा। आई ऊर्जा रउआ सब के देख के इतना प्यारा लगता। हम पूरा फिल्म से लेके जितना भी उससे जुड़ल बा लोग, लाल बाबू पंडित जी डायरेक्टर, अरविंद तिवारी जी जे राइटर बनी वहाँ के, हमार कृष्णा बेदर्दी जो उनकी म्यूजिक डायरेक्टर बनी, निशांत उज्ज्वल जी जे सिनेमा के रिलीज कैले बनी, और प्रदीप भैया जे पोस्टर के हर जगह वो लोग पटना में देखा तनी। तो दिल से सबके प्रणाम।